अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी रीमेक सॉन्ग रिलीज होकर जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा नथुनिया 2। अरे बोले नथुनिया 2 गाना कब तक लाता कमना चैनल पर था कौतरी के रिलीज कर लेता गाना कैसा निकला बा पूरा फुल जानकारी मिली तो के ई वाला वीडियो में तो ये वाला वीडियो के शुरू से लगे लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकल अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि यह भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और शिल्पी राज के एक बहुत ही ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग सूर्य म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा। जौन गाना का टाइटल बा अहिरान। अरे बोलो अहिरान गाना इतना ना बेस्ट बा, इतना ना मस्त बा कि वाला गाना पे आज एक दिन भर रिलीज भइला और एक दिन में 2 मिलियन, अरे बोलो 2 मिलियन प्लस व्यूज चल चुकल बा यूट्यूब चैनल पे। सूर्य म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। बाकी भाई लोग वो वाला गाना पे लाइक की बात करल तो भाई लोग वो वाला गाना पे अभी तक 2,15,000 लाइक मिल चुकल बा और 52,000 तक कमेंट मिल चुकल बा। और वही अहिरान गाना पे लोग दबा के लाइक और व्यूज देता और कमेंट करता काहे कि अहिरान सॉन्ग बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा। और अहिरान सॉन्ग लिखले बड़न आशुतोष तिवारी। गाना बोलो आशुतोष तिवारी गाना के लिखले बड़न। बाकी म्यूजिक डायरेक्टर बड़न प्रियांशु सिंह। और भाई जब आशु प्रियांशु केहू के साथे काम कर देवला लगिन तो अच्छा कर लगिन और गाना ब्लास्ट देवला लगिन तो लोग अभी तक गाना का निकल सुन तो जाके सुन सकत रही। सूर्य म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। बहुत ही ब्लास्ट बहुत ही मस्त सॉन्ग बा। जौन सॉन्ग का टाइटल बा अहिरान। और अहिरान सॉन्ग पे बहुत ही दबा के लाइक और कमेंट मिलता और व्यूज भी मिलता काहे कि एक दिन में 2 मिलियन व्यूज चल चुकल बा। तो लोग अभी तक गाने का निकल सुन तो जाके सुन सकत रहे। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के नथुनिया 2 गाना कब तक ले आई तो भाई लोग देख लेकिन ऐसा मतलब खेसारी लाल यादव हर गाने का रीमेक करता रहना। ना मतलब 100-200 मिलियन वाला गाने का रीमेक कर देता रहना। तो लोग क्या चाहते रहे कि हाँ खेसारी लाल यादव नथुनिया 2 लावस काहे कि नथुनिया जब 1 आए रहे गाना तो पूरा मार्केट में तहलका मच गए और बहुत ही ज़्यादा गाना बाजा रहे। आगे अभी तक वो गाने पे व्यूज की बात कर रहे तो 500 मिलियन प्लस व्यूज जा चुकल बा। सारेगामा हम भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। और सारेगामा हम भोजपुरी के सबसे पॉपुलर और नंबर 1 वे सॉन्ग बन गल बा और 500 प्लस मिलियन व्यूज वाला गाना अभी तक प्राप्त कर ले बा। तो लोग का लगा था कि खेसारी लाल यादव नथुनिया 2 लावस और तो लोग भी चाहते रहे खेसारी लाल यादव नथुनिया 2 गाना लावस तो लोग कमेंट करके जरूर बतैलें। भाई खेसारी लाल यादव जब नथुनिया 2 गाना लइहन तो बहुत ही अच्छा हुई और बहुत ही लोग दबा के ऊपर लाइक शेयर और व्यूज प्राप्त हुई। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी खेसारी लाल यादव के अहिरान गाना बहुत ही जल्द 100 मिलियन प्लस व्यूज प्राप्त करी। अगर ऐसा ही ये वाला